नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। वसपोल भगवान अरहत सम्यक सम्बुद्धयात नमस्कार, वन्दना। झीगु नेपाः टिभी स्वयाच्वनादीपिं सकल दर्शक महानुभावपिं, श्रद्धालु महानुभावपिन्त थौंयागु दिं सुखद मंगल जुइमा धइगु मंगल मैत्री भिं कामना यासें नेपाः टिभिं बिस्कं न्हूगु ज्याझ्वः ज्वनाः जनमानसय् धर्म, संस्कृति व कलाया लागि नं पलाः न्ह्याकूगुलिं नेपाः टिभी न्हूगु च्यानल प्रसारण यायेत्यंगुलिं वय्कःपिन्त भिन्तुना देछानाच्वना। जि भिक्षु निग्रोध विश्वशान्ति विहारपाखें स्वयाच्वनादीपिं नेपाः टिभीया स्वकुमि भाजु मय्जु दर्शक महानुभावपिन्त आपालं आपालं मंगल कामना यानाच्वनासा नेपाः टिभीयात नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। जिं थ्व न्ह्याकेत्यंगु नेपाः टिभीयागु धार्मिक ज्याझ्वलय् भगवान सम्यक सम्बुद्ध धकाः धइगु ज्याझ्वलय् सहभागी जुइत्यना। भगवान सम्यक सम्बुद्ध धयागु अवस्थाय् झी नेपाःमिपिं नेपालय् लुम्बिनी वनय् भगवान बुद्ध जन्म जुया बिज्यात। उकिं भगवान बुद्धयात बुद्ध जुइ न्ह्यः बोधिसत्व धकाः धाइसा गुबलय् लुम्बिनी जन्म जुया बिज्यात वसपोलया यक्व नांत दु, यक्व कृतित्व दु। उपिं नांत मध्ये दकलय् न्हापां ला सर्व अर्थ सिद्ध याइम्ह जूगु कारणं यानाः सिद्धार्थ बोधिसत्व धकाः नां च्वंगु खः। गुबलय् वसपोलं गृह त्याग यानाः 35 दँया उमेरय् बोधिवृक्षया सिमाक्वय् बुद्धत्व ज्ञान प्राप्त याना बिज्यात। व बुद्धत्व ज्ञान प्राप्त याःबलय् निसें वसपोलयागु नां विभिन्न नांकथं वसपोल प्रसिद्धि जुल, प्रख्यात जुल। वसपोलया नां संसारभर न्यनावन कि सम्भवतः थ्व संसारय् अझ एसियाय् जन्मे जूपिं तसकं नांजाःपिं व्यक्तिपिं मध्ये धायेगु खःसा मोस्ट पावरफुल व्यक्तिपिं मध्ये इतिहासय् स्वयावन धाःसा भगवान गौतम बुद्ध वसपोल नेपालय् जन्म जुयाः वसपोल थें एसियाय् नांजाःपिं इतिहासय् मेपिं कम हे जक जुइफु। विभिन्न इलय् संसारय् युग ह्यूपाः हःपिं, युगान्तकारी परिवर्तन हःपिं दार्शनिकत, चिन्तकत, अथें तुं हे वैज्ञानिकत दयाच्वंगुलिं एसियाय् भगवान बुद्ध वसपोल तसकं प्रभावशाली व्यक्तित्वया रूपय् खने दु। अय्जूगुलिं जिं छिकपिन्त थौं भगवान गौतम बुद्धयात विभिन्न नां मध्ये भगवान सम्यक सम्बुद्धया रूपय् वसपोलयागु जीवनी आधारित प्रत्यक्ष घटना, परोक्ष घटनायात कयाः भगवान बुद्ध वास्तवय् सु खः ले? बुद्धं शरणं गच्छामि धकाः झीसं अनुसरण यानाच्वना। व बुद्धं शरणं गच्छामियागु गुकथं सही माने शरण खः ले? भगवान बुद्धयात छाय् भगवान बुद्ध धकाः धाःगु? सर्वज्ञ बुद्ध नं धकाः धाइ, तथागत सम्यक सम्बुद्ध धकाः नं धाइ, महामानव धकाः नं धाइ। गुलिं गुलिंसिनं ला द्यःया अवतार धकाः नं काइपिं दु, व थःगु थासय् दु। अय्जूगुलिं सही माने भगवान बुद्ध सुं, गुलिं गुलिंसिनं शान्ति अग्रदूत धकाः धाइ, गुलिं गुलिंसिनं महात्मा बुद्ध धकाः धाइ। विभिन्न किसिमं कयातःगु मध्ये भगवान बुद्ध अथवा भगवान सम्यक सम्बुद्ध सही माने छु खः ले धइगु विषय चर्चा परिचर्चा यानावनेगु जिं कुतः याये। उकिं थौं जिं थौंयागु थ्व प्रवचनयागु ज्याझ्वलय् वास्तवय् भगवान बुद्ध गज्याःम्ह खः, भगवान बुद्ध सु खः, अले वसपोलयागु जीवनय् गज्याः गज्याःगु प्रमुख घटना जुल। थौं भगवान बुद्ध परिनिर्वाण जुयाः 2600, 3000 वर्ष थ्यनी च्वंकाः नं वसपोलयात संसारं छाय् लुमंकाच्वन, थुपिं विषयलय् झीसं गु चिन्तन याये बहःजू, लुमंके बहःजू, उकिं थ्व विषय कनावनेगु जिं मनय् तया। त्रिपिटकय् उल्लेख जुयाच्वंगु अनुसारं, विभिन्न सूत्रय् उल्लेख जुयाच्वंगु अनुसारं भगवान बुद्धं स्वयं छगू गाथा, श्लोक, उपदेश धइतय् बिज्याःगु दु। अभिञ्ञेय्यो अभिञ्ञातं भावितब्बञ्च भावितं पहातब्बं पहीनं मे तस्मा बुद्धोऽस्मि ब्राह्मणं। थौंयागु प्रवचन, थौंयागु गु थ्व धर्म संस्कृति विषयलय् भगवान बुद्ध छाय् भगवान सम्यक सम्बुद्ध जुल धयागु विषयलय् भगवान बुद्धं स्वयं गुकथं थःत परिचय बिया बिज्यानातल धयागु विषयलय् कुतुं कुलावनेगु अथवा थ्व विषयलय् व्याख्या यायेगु जिं कुतः यायेत्यना। भगवान बुद्धं बोधिवृक्षया सिमाक्वय् स्वांया पुन्हि वैशाख पुन्हिया दिनय् गु वसपोलं ध्यान अभ्यास, तपस्या यानाः, भाविता यानाः वसपोलं विभिन्न प्रकारं अतीत जन्मय् यानावःगु सम्पूर्ण बोधिसत्व कारक धर्म, बुद्ध कारक धर्म, अय् धइगु पारमी धर्म पूर्ण यानाः, मार विजय यानाः वसपोल बुद्ध जुया बिज्यात। उकिं आः थौंकन्हय् भासं विभिन्न स्कलरपिन्सं, समाजशास्त्री चिन्तकपिन्सं भगवान बुद्धयात झी नेवाःतय् तजिलजिलय् भगवान द्यः, भगवान द्यः धाःसां नं भगवान बुद्धयात भगवान द्यःया रूपय् मखु कि, भगवान बुद्धयात इनलाइटेन्ड वान, अय् धइगु स्वयम्भू सर्वज्ञ बुद्ध धकाः कयाच्वंगु दु। अवेकन्ड वान, अय् धायेबलय् जागृत जुया बिज्याःम्ह, न्ह्यलं चाःम्ह। व थें तुं हे ब्लेस्ड वान धकाः वसपोल भगवान बुद्ध, लर्ड बुद्ध धकाः चाहिँ कयाच्वंगु दु। पश्चिमी विद्वानतय्सं नं, सःस्यूपिं गु प्राचार्यपिन्सं नं विशेष यानाः भगवान बुद्धयात वेस्टय् नं स्वंगू नामं भगवान बुद्ध कयाच्वंगु दु, जस्तै कि ब्लेस्ड वान, अवेकन्ड वान, व थें तुं इनलाइटेन्ड वान। खला मनोचिकित्सक, मनोवैज्ञानिकपिन्सं नं भगवान बुद्धयात छम्ह साइकोलोजिस्टया रूपय् हे, एक्सपर्टया रूपय् हे कायेगु याः। 26 वर्ष न्ह्यः भगवान बुद्धं सब्बलोकोपकम्पितो, सब्बलोकोपज्जतो, थ्व लोक धकाः धइगु हर पल हर क्षण मोमेन्टम हे प्रकम्पित जुयाच्वंगु दु, प्रज्वलित जुयाच्वंगु दु, भाइब्रेट जुयाच्वंगु दु धकाः 2600 वर्ष न्ह्यः हे भगवान बुद्धं धयाबिज्याःगु खः। आः थौंकन्हय् जमाना, सामाजिक सञ्जाल, वेब, गु भाइब्रेसन धकाः धयातःगु साइन्सया हिसाबं नं साइन्टिफिक रूपं थ्व प्रुफ जुजुं वयाच्वंगु विषय नं खः। अय्जूगुलिं थौंया विषय जिं भगवान बुद्ध सु खः धयागु विषय, भगवान बुद्धं स्वयं थःम्हं परिचय बिया बिज्याःगु विषय जिं कनेत्यनागु खः। नकतिनि नकतिनि सर्वज्ञ बुद्ध जुयाः भगवान बुद्ध बुद्धत्व ज्ञान प्राप्त यानाः वसपोल उरुवेलपाखें त्वःताः छगू वनय् वसपोल समापत्ति ध्यानय् च्वना बिज्याःगु खः। समापत्ति ध्यानय् च्वना बिज्याःगु अवस्थाय् वसपोल लँय् चारिका यायां बिज्याःगु अवस्थाय् वसपोलया पाद चिन्ह, अय् धइगु तुतिया पलाख्वाँय् चिं चाहिँ जमिनय् चिं शेष ल्यनाच्वंगु जुयाच्वन। भगवान बुद्धयागु श्रीपाद जमिनय् चिं तयाः वसपोल सिमाक्वय् ध्यान च्वना बिज्यानाच्वंगु जुयाच्वन। तत्कालीन उगु इलय् भगवान बुद्धया समयय् स्वंगू वेदं पारंगतम्ह, ग्रह योग नक्षत्रया बारे विज्ञम्ह, शारीरिक लक्षण, उथें तुं हे गुकी सांसारिक विषयवस्तुलय् गणना याये सःम्ह, थौंकन्हय् हिसाबं धायेगु खःसा ज्योतिषशास्त्र नं सःम्ह छम्ह ब्राह्मण छम्ह दुगु जुयाच्वन। घटनाय् वयाच्वंगु अनुसारं, ग्रन्थय् वयाच्वंगु अनुसारं व ब्राह्मणया नां शेल ब्राह्मण जुयाच्वन। वेदं पारंगतम्ह शेल ब्राह्मण धइम्ह छम्ह दु। अले व शेल ब्राह्मणं गबलय् तथागत भगवान बुद्धयागु तुतिया पलेख्वाँय् चिं खनी, व खनसाय्‌तं व आश्चर्य जुइ। छाय्‌लय् धाःबलय् वइगु वेदशास्त्रय् ब्वनातःगु अनुसारं गबलें न भूतो न भविष्यति धाःथें गबलें स्वये मनंनिगु, गबलें मखंनिगु पालेख्वाँय् खंबलय् वं व हिसाब किताब यात। भगवान बुद्धयागु पालेख्वाँय् स्वयेसाय्‌तं हे व शेल ब्राह्मणं छु थुइकल धाःबलय् कि थ्व पालेख्वाँय् दुम्ह व्यक्ति साधारण व्यक्ति मखु, साधारण मनुष्य पक्कां हे मखु। वं बांलाक हिसाब किताब याना स्वल। छगू छगू दतले भगवान बुद्धया पालेख्वाँय्‌यागु, तुतियागु, पतिंयागु, गु उकिया चिन्ह जक मखु, सिम्पटम जक मखु, उकिया ब्याः, लम्बाइ, उकी बाकी दयाच्वंगु फुक्कं योग नक्षत्र चूलाकाः स्वःगु अवस्थाय् थ्वस्पल ला छम्ह 32 महापुरुष, अय् धइगु 32गू महापुरुष लक्षण व हला, 84गू अणु व्यञ्जनं जाइच्वंम्ह असाधारण व्यक्तित्व धइगु वं थुइका काये धुंकूगु दु। थ्वस्पल ला जीवनय् नापमलासें मज्यू। थ्वस्पलपिं नापमलात धाःसा ला तःधंगु हे परिहानि जुइ धइगु मनय् वनाः व शेल धइम्ह ब्राह्मणं भगवानया पालेख्वाँय् स्वस्वं हे गन भगवान बुद्ध च्वना बिज्याःगु दु, अन सिमा क्वय् वनाः लिक्क वनाः अभिवादन यात। भलाकुसारी यानाः व शेल ब्राह्मणं तथागत भगवान सम्यक सम्बुद्धयात छपिं गनं बिज्यानाम्ह खः, छपिं सु खः धकाः न्यने न्ह्यः हे तप्यंके वं छु न्यन ले धाःबलय् छपिं द्यः खः ला, अय् धइगु देवता खः ला धकाः न्यंगु जुल। असाधारण व्यक्तित्व, वसपोल नकतिनि बुद्धत्व ज्ञान प्राप्त यानाः खुगू रश्मि, छवर्ण रश्मि जाज्वल्यमान जुया बिज्याःम्ह भगवान बुद्धयागु व दर्शन दुबलय् व तसकं हे प्रभावित जुल। खला थौंकन्हय् परिवेशय् भगवान बुद्धं बुद्धत्व ज्ञान प्राप्त याःगु बोधि वृक्षया सिमा क्वय् जक वन दःसां, भगवानया अष्ट धातु जक शुद्ध मनं दर्शन याये खंसां आः नं झीत पोजिटिभ भाइब्रेसन जू। आः नं झीत उकिया चाहिँ गु धर्मया किचः नं बुद्धया तेज धातुं झीत नं चाहिँ उकिं चाहिँ प्रभावित याः। स्वयं साक्षात् भगवान बुद्धया नापलाःबलय् ला व शेल ब्राह्मणं छपिं देवता खः ला धकाः न्यना बिज्यात। मखु, जि द्यः मखु धकाः धया बिज्यात। अय्सा छपिं छुं रूप स्वरूप धारण यानाः छद्म भेषय् बिज्यानाम्ह नाग खः ला धकाः न्यना बिज्यात। हला, उबलय् नागपिं नं रूप धारण याना वये यःगु धइगु अवस्था थुकी थ्व बाखनय् वयाच्वंगु दु। मखु, जि नाग नं मखु, यक्ष खः ला ले, गन्धर्व खः ला ले, किन्नर खः ला ले धकाः न्यना बिज्यात। जि नाग, यक्ष, गन्धर्व, किन्नरी छुं नं मखु धया बिज्यात। अय्सा छपिं अमनुष्य खः ला ले धकाः न्यना बिज्यात। जि अमनुष्य नं मखु। अय्सा छपिं मनू खः ला ले, मनुष्य खः ला ले धकाः न्यना बिज्यात। भगवान बुद्धं आः जि मनुष्य नं मखु धकाः धया बिज्यात। आः छु जाति ले अथवा छपिं सु ले धकाः मनू खः ला, द्यः खः ला, नाग खः ला, रूप धारण याना छुं दूत खः ला अथवा छु खः धकाः न्ह्यागु न्यंसां मखु धकाः भगवान बुद्धं लिसः बी धुसेंलि व शेल ब्राह्मणं, भो भगवान, अर्थात् भो श्रमण, छपिं सु खः, छपिनिगु परिचय, छपिं सु खः धकाः परिचय बिया बिज्याहुँ धकाः वं अभिवादन सहित प्रार्थना यात। वया जिज्ञासा थुइका बिया लागि भगवान बुद्धयात शास्ता धकाः नं धाइ, तथागत धकाः नं धाइ, जिन धकाः नं धाइ। उकिं वसपोल स्वयं ज्ञान प्राप्त याना बिज्याःम्ह जुयाः स्वयम्भू धकाः धाःगु खः। अय्‌जुयाः वसपोलं व सेल ब्राह्मणयात थ्व गाथा धया बिज्याःगु खः। भगवान बुद्धयागु जीवनी वइच्वंगु दु, अभिज्ञेयो अभिज्ञातं। थ्व संसारय् गुलि नं अभिज्ञात याये माःगु, गुलि नं थुइका काये माःगु, बोध याना काये माःगु दु, व फुक्कं हे जिं थुइके धुन, बोध याये धुन, ज्ञात जुइ धुंकल। न्ह्याथें जाःगु सूक्ष्म तत्त्व जुइमा, स्थूल चिज जुइमा, तःधंगु चिधंगु, खनेदु खनेमदु, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपं गुलि नं जीवन जगतय् लौकिक चिजत दु अथवा लोकोत्तर परमार्थ चिजत दु, व फुक्कं हे थ्व संसारय् गुलि नं थुइके माःगु खः। अभिज्ञेयो अभिज्ञातं धाःगु, अभिज्ञात याये माःगु फुक्कं हे जिं अभिज्ञात साक्षात्कार याये धुन, ग्रहण यानाः थुइका काये धुन। भावितव्यञ्च भावितं, अय् धइगु थ्व संसारय् गु भाविता याये माःपति, पालना यानाः साक्षात्कार यानाः काये माःपति, रियलाइजेसन याये माःपति फुक्कं हे भाविता यानाः प्रत्यक्ष अनुभूति ज्ञानं थुइकाः जिं चाहिँ ग्रहण याये माःगु, ज्वने माःगु फुक्कं हे ज्वने धुन, थुइके माःगु जम्मा थुइके धुन, भाविता याये माःगु जम्मा भाविता याये धुन। पहातब्बं पहीनं मे, थ्व संसारय् गुलि नं त्वःते माःगु, त्याग याये माःगु, लँय् थनाः वांछ्वये माःगु, छानय् यानाः चालय् यानाः त्वःता छ्वये माःगु फुक्कं हे जिं त्याज्य चिजयात त्याग यानाः हानापं लँय् थना छ्वये धुन। धायेबलय् अभिज्ञात याये माःगु अभिज्ञात याये धुन, भाविता याये माःगु भाविता याये धुन, त्याग याये माःगु त्वःताः त्याग याना छ्वये धुन। ज्वने माःगु ज्वने धुन, त्वःते माःगु त्वःते धुन, ल्यं पुल्यं मदय्क हे। तस्मा बुद्धोऽस्मि ब्राह्मण। अय्जूगुलिं हे सज्जन ब्राह्मण, जितः बुद्ध धाइ धकाः भगवान बुद्धं थःगु परिचय बिया बिज्याःगु खः। अय् धायेगु अवस्थाय् कि थ्व संसारय् गु प्यंगू आर्य सत्य, चार आर्य सत्य, फोर नोबल ट्रुथ धकाः धाइ कि दुःख सत्य, दुःख समुदय सत्य, दुःख निरोध सत्य, दुःख निरोधगामिनी प्रतिपदा आर्य सत्य धकाः सुनां चार आर्य सत्ययात बोध याइ, वं अभिज्ञात यानाः व बुद्ध जुइ। भावितव्यञ्च भावितं धकाः धाःगु, छु भावित यायेगु ले धाःगु अवस्थाय् भगवान बुद्धं गु च्यागू सम्यक मार्ग धकाः आर्य अष्टाङ्गिक मार्गयात भावित याये धुन धकाः धयाबिज्याःगु खः। अय् धइगु च्यापु लँपु, सम्यक दृष्टि, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मान्त, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक सति, सम्यक समाधि धकाः गु एट नोबल फोल्ड पाथ खः, वइत हे पाथ अफ इनलाइटेनमेन्ट धकाः धाइ, वइत हे गु कि पाथ अफ प्युरिफिकेसन धकाः नं धाइ, कि व अष्टाङ्गिक मार्गयात भावित यायेगु धकाः धइगु हे शीलयात जिं भावित याये धुन धकाः धाःगु खः। काय वचि मनो संयम संवर यानाः जन्म जन्मान्तर जिं शीलया भावित याये धुन। जिं चित्त शुद्धिया लागि समाधि कन्सन्ट्रेसनया जिं भावित याये धुन। समाधियात जिं उच्च बिन्दुलय् थ्यंकाः प्राप्त याना काये धुन। जिं प्रज्ञा अवबोध याये धुन। उकिं शील समाधि प्रज्ञा धकाः धइगु हे अष्टाङ्गिक मार्गया च्यापु लँपुयात स्वंगू स्ट्रेट डिरेक्सनय् भगवान बुद्धं व्याख्या याना तयाबिज्याःगु खः। उकिं मोरालिटी, कन्सन्ट्रेसन व विजडम शील, समाधि, प्रज्ञा, थ्व युनिभर्सल टिचिङ खः, युनिभर्सल ट्रुथ खः। थुकियात जिं भाःपियात याना वाला काला दुवाला उइत चाहिँ डिस्कभरी याना चाहिँ जि बुद्ध जुयागु खः। पहातब्बं पहीनं मे। संसारय् त्वःते माःपति गु अज्ञानता, अविद्या, आसक्ति, तृष्णा, गु काम, क्रोध, लोभ, मोहया चाहिँ मूल जड धकाः धइगु हे अज्ञानता व अविद्या खः। अविद्या व तृष्णा हे खः। उकियात जिं हानपं लय्‌थना शुद्ध जुइ धुन। उकिं जि बुद्ध खः धयाबिज्याःगु खः। भगवान बुद्ध स्वयं थःम्हं हे सेल ब्राह्मणयात व्याख्या यानाः कना तया बिज्याः थें तुं हे झीसं तथागत सम्यक सम्बुद्ध भगवान बुद्धयात छम्ह असाधारण अद्वितीय महामानवया रूपय् गुलिं गुलिसिनं झी नेवाःतय्‌सं भवानद्यः, भवानद्यः धकाः ग्वाकसय् तयाः खालि पुजा यायेगु हिसाबं जक जुल धकाः धाल धाःसा भगवान बुद्धयागु सही शिक्षा, भगवान बुद्धयागु सही ज्ञानं झीपिं तापाःपिं जुयाच्वनी। उकिं झीसं बांलाक बिचाः यात धाःसा थौंकन्हय् शब्दकोशय् डिक्सनरी स्वल धकाः धाल धाःसा कि पुजा यायेगु, वर्सिप, पुजा यायेगु जुल, अथवा चाहिँ प्रे यायेगु, पाठ यायेगु, प्रार्थना यायेगु जुल, अर्थात् बिलिभ धकाः, फेथ धकाः विश्वास यायेगु जुल ला जक धर्म याः थें च्वनी। कर्मकाण्ड यानाः, रीतिरिवाज यानाः, तजिलजि हनाः, वर्सिप, प्रे व बिलिभ यायेगुयात जक झीसं धर्म धकाः कयाच्वन धकाः धाल धाःसा व अर्थं भगवान बुद्ध व वसपोलं कना बिज्याःगु उपदेश धर्मयात सही अर्थय् झीसं थुइकू जुइ मखु। उकिं भगवान बुद्धं वर्सिप, प्रे व बिलिभं उकिं यानाः भिंगु छुं मेरिट पुण्य प्राप्त जुइ फु, मनुष्य जुनि अथवा मनुष्य जीवनय् च्वय् वनाः देवता ब्रह्मा लोक तक वनेगु चाहिँ जुइ फु, तर सांसारिक माया मोह धात्थें दुःखं मुक्त जुइगु खःसा इनलाइटनय् वनेमाः। इनलाइटन नेचर अथवा दुःखमुक्ति, फ्री अफ सफरिङ स्टेट, अय् धइगु निर्वाणया अवस्था, इनलाइटन नेचरय् मथ्यंतले स्थायी सुख प्राप्त जुइ मखु, निर्भय अवस्था प्राप्त जुइ मखु, दुःखं मुक्त जुइ मखु धइगु ज्ञान कना बिज्याःम्ह व अथे निर्देशन याना बिज्याःम्ह जूलिं भगवान बुद्धयात अथे झीत दुःखमुक्त जुइगु उपदेश कना बिज्याःम्ह गाइड मास्टरया रूपय् झीसं थुइकाः मनन यानाः भगवान बुद्धया गुणयात थुइके फत धाःसा भगवान बुद्ध अरहं धकाः अरहन्त नं खः, भगवान बुद्ध सम्यक सम्बुद्ध नं खः, भगवान बुद्ध देव मनुष्यपिनि शास्ता गुरु नं खः धकाः उकथं झीसं काये फत धाःसा सही माने भगवान बुद्धयात झीसं थुइकाः बुद्धं शरणं गच्छामि धकाः धइगु उकिया सही अर्थ अभिप्राय थुइका काये फइ मखु। मेमेपिं देवी देवतापिं थें तुं आशिका यानाः, पुकार यानाः, जितः वरदान प्राप्त जुइ, जिगु स्वार्थ पूरा जुइ धकाः यदि झीसं भाकल यानाः अथे पुजाचर्या यायेगु, अथे पाठ यायेगु, थःगु स्वार्थ तयाः जितः थ्व थ्व प्राप्त जुइमा धकाः किंचित स्वार्थ तयाः वरदान कायेगु हिसाबं देवी देवता सरह भगवान बुद्धयात नं आराधना यात, पुजा यात धकाः धाल धाःसा सही माने भगवान बुद्धयात झीसं म्हसीकू जुइ मखु। उकिं यो धम्मं पस्सति सो मं पस्सति। हला, सुनां सही अर्थय् धर्मयात थुइका काइ, वं बुद्धयात नं खनी धकाः नं भगवान बुद्धं पालि त्रिपिटक स्रोतय् धयातःगु दु। अय्जूगु कारणं यानाः थौं छिकपिन्त जिं भगवान बुद्ध धकाः धइम्ह वास्तवय् सु खः, वसपोलया श्रीमुखं पिज्वः थें तुं हे बुद्ध धइम्ह गज्याःम्ह जुइ धइगु विषय कयाः छिकपिन्त बुद्ध जीवनय् आधारित, बुद्ध चरित्रय् आधारित हे भगवान बुद्ध गज्याःम्ह व्यक्ति खः धइगु विषय कनागु खः कि बुद्धपादो दुर्लभो लोकस्मिन्, थ्व लोकय् बुद्धपिनिगु जन्म तसकं तसकं हे सुखकर खः, तसकं तसकं हे दुर्लभ नं खः। उकिं गबलय् 2600 वर्ष न्ह्यः स्वांया पुन्हि दिनय् सिद्धार्थ बोधिसत्वं जन्म कया बिज्यात, व मानव इतिहासय् छगू चिरस्मरणीय दिन खः। अले गबलय् वसपोलं बोधि ज्ञान प्राप्त याना बिज्यात, व छगू चिर प्रेरणादायी दिन खः। अले गबलय् वसपोलं 80 वर्षया उमेरय् कुशीनगरय् परिनिर्वाण जुया बिज्यात, व छगू चिर संवेदनीय दिन खः। अले धात्थें धायेगु खःसा भगवान बुद्धयागु जीवनी, वसपोलं 35 दँया उमेरय् बुद्धत्व ज्ञान प्राप्त याना बिज्यात। बुद्धत्व ज्ञान प्राप्त यासांनिसें वसपोलं अनवरत रूपं गां गामय्, निगम निगमय्, प्रदेशय्, राज्यलय् उ अवस्थाय् सकसित नं कःघानाः वसपोलं सुइतं हे विभेद मयासें मनुष्य प्राणी, जलचर थलचर प्राणी, देव ब्रह्मपिन्त तकं वसपोलं समय् बिया बिज्यात। उकथं स्वयावन धाःसा मानव इतिहासय् समाजशास्त्री, मानवशास्त्रीपिन्सं जक मखु, मानव इतिहासय् स्वयावन धाःसा वसपोलं बुद्धत्व प्राप्त यानाः त्रिपिटकय् वसपोलयागु जीवनचर्या दैनिक स्वल धकाः धाल धाःसा, झीसं गहन रूपं अध्ययन यात धाःसा, न्हि 24 घण्टाय् 22 घण्टा, 22 घण्टा ला वसपोलं अनवरत रूपं गुकी ज्ञातिचर्या, बुद्धचर्या, लोकचर्याया लागि वसपोलं समय बिते याना बिज्यात। वसपोलयागु 80 वर्षीय उमेरय् तकं नं वसपोलं आराम कया बिज्याइ धइगु 24 घण्टाय् 2 घण्टा जक खः। अप्वः म्याक्सिमम जूसा 4 घण्टा। धायेबलय् 20-22 घण्टा वसपोलं चाहिँ अनवरत रूपं सत्त्व प्राणीपिनिगु कल्याणया लागि दुःख मुक्तियागु मार्ग कना बिज्याःगु आनिशंसयागु कारणं यानाः कि मानव इतिहासय् 24 घण्टाय् 22 घण्टा अनवरत रूपं लोक कल्याण याना बिज्याःपिं सुं व्यक्तिपिं, सुं प्राणीपिं दुसा वसपोल भगवान सम्यक सम्बुद्ध हे खः। उकिं भगवान सम्यक सम्बुद्धयागु व्यक्तित्व, भगवान सम्यक सम्बुद्धयागु गुणधर्म, वसपोलं छु गजाःगु वसपोलया अतीत जीवनचर्या, जातक खँत वइ, अथें तुं वसपोलयागु गु दूरे निदान, अभिदूरे निदान, सन्तिके निदान धकाः वसपोलयागु गु बुद्ध चरित्रया विषय भगवान सम्यक सम्बुद्धयागु थ्व एपिसोडय् थ्व भगवान बुद्ध सम्यक सम्बुद्धया महिमा, गरिमा व विषयलय् चाहिँ पालि त्रिपिटकय् गुकथं दु धइगु विषयलय् कनावनेगु कुतः याये। थौंयात थुलि हे खँ गु न्ह्यथंसे ध्यानपूर्वकं मन तयाः न्हाय्पं बियाः एकचित्त यानाः न्यनादीपिं सकल नेपाः टिभीया महानुभावपिन्त बुद्ध धर्म संघ त्रिरत्नया आनुभावं भिं जुइमा धइगु मंगल मैत्री कामना यानाः थौंयागु थ्व प्रवचन थनं तुं क्वचाय्काच्वना। सकसितं आपालं आपालं साधुवाद। भवतु सब्ब मंगलं।